ॐ दुं दुर्गायै नमः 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 ॐ दुं
दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः। ॐ दुं दुर्गायै नमः।